तशी ती कार्यक्रम पार पाडियो, अशी अपेक्षा बाळगूच। कारण ताडी हातून रेताणी आंबेरोच, एवढी करंजवाडा हमारे यूट्यूब चॅनल वाळो जे छेनी हमारा भाऊ, जगदीश भाऊ, ओरे गामीन आमेलो छू, हमारा असो परिचय छ। पण हे देवापूर तांडेर माई मार पहिलो कार्यक्रम छ, तो बडे प्रेमे साथ आनंदेती मन वाट लगाय अशी अपेक्षा बाळगूचू। कारण कसो छ, भर जोबन में नारी पलटे, बचपन पलटे वहाँ का, 12 कोस पे बोली पलटे, मगर लक्षण न पलटे वहाँ का। बचपनेरो जीवन जवानीर माई वेगळो दिखावच, बदल जाच। देश सोड परदेशेर माई बोली भाषाम बदल पड जावच, पण एखादी मनख्यार जे लक्षण रच लक्षण, वो सारी दुनिया हिंडन लक्षण बदलच काई? बोली भाषा बदल जाय। मनक्या बचपणे माईती तो जवानी वेगळो दिखाय, जवानी माईती बुढापेम चलेगो तो वेगळो दिखाय, शरीरेम बदल पड जाय, सारी वातेम बदल पड जाय, पण मनक्यार जो लक्षण के जे लक्षण जेन का लक्षण, वो मात्र दुनियाम कती जाय तो वो बदले नी। कोनी काई? अशा प्रकारेरो ई कार्यक्रम ठिकाणी ले माई आये। आणि चालो। आओ। जय जगदाता, नमो विधाता। जय जगदाता, नमो विधाता। वा वा। मंगल नाम तारो रे प्रभु, मंगल नाम तारो। करुणाकर, करुणानिधि, करुणाकर, करुणानिधि, करे कले बबरो, मंगल नाम तारो। जय जगदाता, नमो विधाता। वा भाई वा। जय जगदाता, नमो विधाता। मंगल नाम तारो रे प्रभु, मंगल नाम तारो। करुणाकर, करुणानिधि, करुणाकर, करुणानिधि, करे कले बबरो, मंगल नाम तारो। त्रिभुवनेम जको नावडणी। वा वा। खोडांगारे माही पको ढकोडी। सोहम रूप तारो रे प्रभु, सोहम रूप तारो। करुणाकर, करुणानिधि, करुणाकर, करुणानिधि, करे कले बबरो, मंगल नाम तारो। अनंत कोटी ब्रह्मांड पोटी। वा भाई वा, वा। विश्व जनिता तू जगदेटी। रोमे रोमेम भरो रे प्रभु, रोमे रोमेम भरो। करुणाकर, करुणानिधि, करुणाकर, करुणानिधि, करे कले बबरो, मंगल नाम तारो। चराचरेम कणे कणेम। वा वा। अणुरेणुम रोम रोमेम। ढोल वाजत तारो रे प्रभु, ढोल वाजत तारो। करुणाकर, करुणानिधि, करुणाकर, करुणानिधि, करे कले बबरो, मंगल नाम तारो। मदन मंगलमय मणि पुकारो। बोल, बोल। कर प्रभु कर भलो हमारो। वा, वा। भजन करूचू तारो रे प्रभु। वा। भजन करूचू तारो। करुणाकर, करुणानिधि, करुणाकर, करुणानिधि, करे कले बबरो, मंगल नाम तारो। जय जगदाता, नमो विधाता। वा, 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 वा। जय जगदाता, नमो विधाता। मंगल नाम तारो रे प्रभु, मंगल नाम तारो। करुणाकर, करुणानिधि, करुणाकर, करुणानिधि, करे कले बबरो, मंगल नाम तारो। जय जगदाता, नमो। नमो विधाता, मंगल नाम तारो करुणाकर करुणानिधी। तू कणे कणेम भरो, जळी स्थळी काष्ठी पाषाणी भरोनी उरलासे माझा हरी। भगवान परमात्मा अनंत कोटी 14 भुवनेर माई ब्रह्मांड रचो परमात्मा। जेरे माई पिंडी ते ब्रह्मांडी, ब्रह्मांडी ते पिंडी व्यापूनिया नऊ खंडी परी वेगळाची असे। आसो रोम रोमेर माई, कणे कणेर माई, रिता ठाव नाही कोठे। भगवान परमात्मा प्रत्येक हृदयेर माई आत्मरूपी परमात्मा बेटो। ज्ञानेश्वर माऊली कच, तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामू, की भ्रांतासी कामू विषयावरी। आपण विषयेर माई भुलरेचा, भ्रमेर माई भुलरेचा, पण तेरा तुजपाशी परी तू जागा चुकलासी। आपण आपणे कनच, पण आपणी जागा चुकवीच, आपणेन कळीची आहे वो। कोनी? अन कळे करता सत्संग लागच। आपण आपणे कनच, पण आपण जागा चुकितो, चुकलिया वर्म फेरा पडे। हो, कुकरन चुक जावच आपण। एक बाई नाकेर माई भुरिया घाल मेली। अन रोज हांगोळी पाणी करतानी आरसाम देखू कर। भुरिया कळच नी तमने? सोनेर भुरिया। हा। अन रोज सोनारेन शेराव, काई सोनार भारीच भाई, काई गोफेरो भुरिया तयार कर मेलो छे, काई रातोडो चटक मुंगा दखारोच माई। वो सोनारेन शेराव, पण म कूचू, घडेवाळो नाकच न दिनो तो भुरिया काई कानेम लटकावाळ ती काई? कोनी काई? हा। पण वोन लागो नाकेम जर अतरा शोभा दच, तो कानेम कशे कोण दिखातो विये, कानेम कतरा कडे शोभा दिये। म्हणजे तेरा तुजपाशी परी तू जागा चुकलासी। आपण आपणे कन, पण आपण जागा चुकितो, फेरो कू पडच। कानेम लटका लिदी अन ध्यान भुलगी। भुरिया कत कर मुंडे पर हात फेरी, भुरिया छेनी, गमागो जाणा। कानेम लटका मेली को ध्यान छेनी। 70-80 हजार रुपया तोळाचं सोनो। 1 तोळारो भुरिया, मालक आप मारे शिरे नी। तांडेम धाटी हिंडच, एवढी ओवढी केनी लाभो काई, कत गमागो काई। हांगोळी छेनी, पाणी छेनी, लप लप कररो कळजो। भुरिया गमागो, भुरिया कतो रे? कानेर माई। सारी तांडो हिंडी आई, कती लाभो कोनी। घर आई, हांगोळी पाणी किदी, मातेर माई तेल लगातानी आरसा समोर लेलदीन कंगवाती माथो होटो किदी लटा, जना नाके माईर भुरिया, वोरो भुरिया कत दखाय वोन? कानेर माई लटकरो। केम दखाय? वो आरसाम दखाय। जन कच याडी ये, याडी के लागो। मार मज हातेती काढन नाके माईती कानेम लटका मेली छू, अन तांडेम धुंडरी, तांडेम लाभिये काई हूँ? तो जू संत कच, रूप दर्शनासाठी आरसा लागतो, तर स्वरूप दर्शनासाठी सद्गुरू लागतो। तो अशे प्रकारेती आपण आपणे कनच पण आपणी जागा चुकी, जेर बदलेर माई कुण? हा, हमारे जगदीश भाऊ, यूट्यूब चॅनल वाळो, रेवाळो करंजवाडा, हैं? अनारपल्ली। वा, वोंडू समिती सुरुवातीन 51 रुपया सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। तो मेरे सज्जनो, अशे प्रकारेरो आपण छा, पण आपण जर जागा चुकी तो चुकलिया वर्म फेरा पडे, कैक जन्मेर फेरा पड जावच। कारण संत एके ठिकाणी के मेलेच, काई मांगू हरी तोन रे। वा, वा, ए, वा। काई मांगू हरी तोन संत तुकाराम महाराजेर अभंग छ, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, न लगे मुक्ती धन संपदा सत्संग देई सदा. जीवनेर माई साधू संत के मेलेच, भगवान परमात्मा कच, संत मिले तब मैं मिल जाऊं ना संत मुझसे न्यारे, बिना सत्संग मुझे नहीं पावे कोटी तन करणारे. लाखो करोडो वेळा जन्मेन आव जाया, पण ये जीवनेर माई साधूर संगत न जर हुई, तो ये फक्त आणा जाणार फेराच. ये फेरा माईती जर मुक्त विये, तो ये जीवनेर माई साधूर संगत करली चाय मनख्यान. संगत संतन की करले, जनम का सफल कछु करले। जीवने माईती जन्म मृत्यु फेरा माईती मुक्त वेर विये, तो ये जीवने माई साधुर संगत। हो। आणि ई येरे करता तुकाराम महाराज हेची दान, ऊ दान द कुणसो? स्वप्नी सुसुप्ती जागृती हर अवस्थार माई प्रभु तार हमनेन भूल न पड़। याद है तो आबाद है, भूल गए तो बर्बाद है। भूल पड़गी प्रभु या जन्मेर माई, तो पछ बाकीर जन्मेम तो परमात्मारो नामस्मरण छेनी। हो, ई आवडा सोने सरीको जीवन चलो जाय, बादेम काई करिया, कोनी काई? हो। पण संत असे विचारेती परमात्मा कंती दान मांगे, तो मांगे करता बुद्धी लागच, बुद्धी। मांगे करता अक्कल लागच। हो, मांगे करता अक्कल बी, देव आय then पदर छे लेन। भगवान परमात्मा जर आवगो, तो आपणेन मांगे करता अक्कल लागिये कोनी ओर कंती? भगवान केतनो तथास्तु, तोन काई मांगे जोक मांगल, पण आपणेन मांगे करता बुद्धी तो लागिये कोनी? एके माटीन परमात्मा प्रसन्न वेगो, अन तोन कलागो तीन चान्स मांगे करता। कतरा? तीन वणा चान्स तोनो, काई मांगे जो मांगल। माटी आर बळागो तीन वणा, परमात्मा कोच अब काई मांगू, काई मांगू, काई मांगेरो समजेज नी। पछ देवेन कच, तू आता थांब कलागो। म घर जाऊं छू, मार तांडरी भारी हुशार छ कलागो। मार तांडरीन पूछन आऊं छू, काई मांगेर छ जको। गो धाटो घर। अब घर धाटो करो, तांडरी कच भगवान परमात्मा प्रसन्न वेगो छ, अन तीन चान्स दिनो छ कलागो, काई मांगे जको क जल्दी कलागो, नी तो चलो जाय। पछ केलाग, याडी केलाग, तीन वणा कोच नी, पछ वर जको नाक छटारी ती बंदीच। बार कासो बुरखंडन वर माई भुरी अडका मेली। पछ केलाग, तीन वणा छ नी कलागो, तो पहिले वरेती कलागो, मार नाक मांगले नी कलागो, मोठस करले नी नाक। कोनी काई? भगवान छ ऊ काई दच नी। तो भगवान कलागो, गो धाटो धाटो, अन मार जणेरी नाक बुटारीच, खुडारीच कलागो, ई नाक मोठ कर द। अब वेद भरी, टीस भरी, हात भरी, काई आकार छे कोनी। भगवान कलागो, तथास्तु, आवडी नाक दिनो, 12 बळदेर आसुड। हे, बाई बेटी चुले करन नाक वळवळ करी ठेठ दरवाजाम जाताणी। हो। याडी केलागी, तोबा, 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 आवडी नाक मांगणू लागच काई कलागो, ई काई नाक मांगेर पद्धत छ? अब येन काई गाल हाकरन माथे लेन हिंडू क काम धंदो करू, ई काई वाते की? एक चलेगो कोनी, पण दुसरो मांगे करता उजी होटो आय, अब काई मांगू करताणी। होटो आय घरेर माई, तो ई नाक वळवळ करी दरवाजाम, ई हेट कसेन देखच, ई कच कच खूंद खांदन घरेम भराय। ई बाई कच, याडी मरिये, याडी मरिये कलागो। कला काई हेगो? ई आवडी नाक मांगणू लागच काई कलागो, ई आवडी सोलेर सोल। पछ, ई आवडी काई करे जाऊन बारकी कर कन कलागो। पहिलो तो एक चलेगो नी, वजी होटो जान का देवा कला, आवडी नाक कसेन दिनो कलागो। पछ, अहो बारकी कर कलागो। हा, बारकी कर करन केते बोला सपड खालच करनाको, काईच कोनी रखाडो पछ। आंगाडी तो दर्शक वेत्ती, पण बादेम काई छे, निस्ता ये सुराख दखारे पछ। हा। पछ ये करे को हाय होटो। अब काई मांगू? आंगाडी मांगो तो कला भली मोटन मांगो। बादेम बारकी करन केतो अब काई छेचा कलागो। अब काई करू? आ जो वन क जस वेत्ती वसच करद करन क कलागो। पछ वन क देव आय then पदर छे लेन। देव दिनो नी, पण मांग तू आय काई? जो आपणा सोने सरीको आपणे देह परमात्मा दिनो छ। पण येती कशा प्रकारती भक्ती करायचं आणि येती परमार्थ करताणी आपणेन जन्म मृत्यूर फेरा माईती मुक्त व्हायची। कळी चाहे कोनी? हो, कळे नी मेरे सज्जनो। कारण संत तुकाराम बडो सुंदर अभंगेर माई कच, मन चायनी धन संपदा। ए वा, वा, ए वा। सत्संगती दे दे तू सदा। आहा। अशी भीक घाल प्रभु पदे। काई मांगू हरी तो तुका कच घाल गर्भवासी। मुखी नाम गोचरे दसासी। अशी भीक घाल प्रभु पदे। काई मांगू हरी तो तुका म्हणे गर्भवासी, सुखे घालावे आम्हासी। गर्भयातना बडी कठीण रच, इष्ट लेपू चोहीकडे, नाकी तोंडी कुर्मी किडे। गर्भवतीचे कष्ट गाढे, कोणा पुढे सांगावे। शुक्र ऋतू गोलाकारे माई, माता उदरे माई, परमात्मा ये जीवेन उलटो घडच, मलमूत्र बांधारे माई, जना जीवेर माई जीव घालच, जना ऊ जीव परमात्मा ध्यान करच, हे प्रभु, म ये दुर्गंधी माईती बार काढ, तोन कनाई भुलू कोनी। पण आपण काय करता? सोहम शब्द विसरला, कोहम शब्द विकासला, मायेने भुलला चारी जन्म। अरे धरतीरो स्पर्श वेते बराबर मनक्यार माई बेईमानी भरा जावच। हो, आवडा सुंदर जन्म दच परमात्मा। तो ये देहेती काई करेर छ, ई संते कन जाताणी पूछली चाय अन परमात्मार भक्ती करी चाय मेरे सज्जनो। ये मन देखो, जेन दन कळच दन, अब रातचक दन छ, अब रातचक दन छ, रातचक कोनी? अब म जर तमने केऊ रात छेचा दन छ, तो मान्यो काई? म्हणजे रात छ जको कळरोच नी आपणेन। पण देखो जीवनेर माई जेन दन कळच, ओन रात कळच। जेन खरो कळच, ओन खोटो कळच, जेन पुण्य कळच, ओन पाप कळच, जेन धर्म कळच, ओन अधर्म कळच, जेन स्वर्ग कळच, जेन नर्क कळच, जेन आछो कळच, जेन बला कळच, अन जेन मनख्या छू ई कळच, अन ओनच देव कळच। जेन म मनख्या छू क सैतान छू ईच कळेनी तो देव कतरा दूर रेगो? पण अंगाडी मनख्या बणेर गरज छ, महाराज बणेर गरज छेनी। पण आपणे समाजेर माई अंगाडी मनख्या महाराज बणच, अन बादे मनख्या बणच। अंगाडी महाराज अन पच मनख्या। बोलो। विकास नरसिंग, हा, नरसिंग महाराज म्हणून समिती रेवाळ झुनकापूर 21 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। तो चिठ्ठी लख लखन देते जाओ ऊपर, म्हणजे आपण केतू आवस। हो। तो मांगे करता अक्कल लागच, मांगे करता। एक 60, सांभळो, सांभळो। एक 60 वर्षे डोकरा, 60 वर्षे डोकरी। अन बारक्यासो 60 वर्षेम छोरा हुयो। 4-5 वर्षेरो छोरा। घर छेनी, दार छेनी, कती बाटी मांगन खायरो। आणि बस जत जागा मळी सो जारो, असो कार्यक्रम चालू। तांडेर माई बाटी मांगेरो म्हणजे म्हणून दळिंद्रीन पारावार छेनी। महादेव पार्वती चले जारे। पार्वतीर नजर चलेगी, प्रभु कलागो गरिबी दीची, पण गरिबीर काई प्रकार, ई काई गरिबी देणूच कलागो। अरे देख सवाय नी, येरून काईतरी द कलागो। देव कच तू वेंडी छी तोन काई कळेनी, छ जको ठीक छ, तू चाल आंग। पण नारी हट्ट, वयोवृद्ध हट्ट आणि बाल हट्ट घणी खट्ट छ। मानेनी, पार्वती कलाग जमेवाळो कोनी, काईतरी द। लाई होटो। बलाय डोकरी, डोकरान छोरान बलाय। चालो बाप केजरी छो तो दे दा कलाग काईतरी। तिनीन बला लिदे, डोकरी, डोकरा आणि छोरा। भगवान परमात्मा केलागो महादेव, म महादेव छू, मार पार्वती छ, म देव छू, जे मांग जको दू छू। काई मांगो, पण तिनीन एक एक वणा चान्स। कतरा? डोकरीन एक चान्स, डोकरान एक चान्स, अन छोरान एक चान्स। डबल छेनी। तू देव छी कलागो, डोकरी कच हा। मांग जको दीची कला हा। डोकरी डोकरान अन छोरान होटो सरका दिनी, आंग भिडगी। देवे कन दीची कलागो, हा दू छू कलागो। देख ना दस कोनी कलागो। हा तू मांग कलागो, फक्त एकच चान्स, डबल छेनी कलागो। पच ऊ डोकरी, चल। जाधव गोविंद। गुर्जारो जमाई। शंकर भ्यार जमाई। ओनू सामुती 51 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। चालो। हा, चाले, चाले, चाले। चालो। अरे, खिसो गरम तो देव धरम। कोनी काई? हा, मग 400, 450 किलोमीटर चला रोज। हापको आता ताणी, पण चालो। कर लिया सो काम, दे दिया सो दान। पच डोकरी आंग सरगीन देवेन कच तू दीची कलाग, दू छू। दस कोनी पण बिलकुल मांग कला, फक्त एकडाच मांग कला, डबल कोनी। हा, देख कलाग मार 60 वर्ष वय, 60 वर्ष डोकरी छू, मन 60 वर्ष डोकरी 25 वर्ष छोकरी बणा कलागो। 25 वर्ष छोरी, 60 वर्ष डोकरी। अब भगवान कलाग तथास्तु। अब 60 वर्ष डोकरी वेगी नी 25 वर्ष छोरी। अब 25 वर्ष छोकरी, ओरो मालक 60 वर्षेरो, जोड जमच काई बाबू? जमच काई? डोकरा केलागो तोबा, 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 ई काई मांगेर पद्धत छ कला, ई काई धन संपत्ती मांगेर, ई असो काई मांगी, म देखो तो 60 वर्षेरो, ई 25 वर्ष छोरी, अब कु करू? डोकरा आवो रिशेमन लकडी लेन मारे करता धाटो डोकरीन। डोकरी धासले वाट पच काई बुडे मनख्यान। ऊ फरे लाग वर पर, वर पर, वर पर। डोकरा रिशे माई जन देव कच ए बापू कला, ओन मांगेर जको मांगली, तोन काई मांगेर मांगनी। तोने चान्स नी एक, ओरू मांग लिदी कलागो। डोकरा रिशे माई कच, 60 वर्षेर डोकरी तू 25 वर्षेर छोकरी बणायची, ये छोकरी डुकरी बणा कलागो। रिशेती। भगवान कलागो तथास्तु। अब ऊ 60 वर्षेर डोकरी वेगी छोकरी, छोकरी वेगी डुकरी। बारकी पुतळी वळ वळ हालाती हिंडे लाग कधी वरेन परेन। हेगी डुकरी। छोरा छाती कुटकुट लाग, या मरो कला, ई काई हुयो असो? ई काई खेळ हुयो? पण देव कच वो दोई मांगली कला का मांगेर जको, पण तोन काई मांगेर जको मांगले नी, तारो एक रेगो छेनी। ऊ केलाग मन काईच चायनी कला, मारी याडी जस वेती वसच कर द कलागो। जन संत काई कच, देव आय देन अन पदर छेई। जो आवडा सोने सरीको आपणेन जीवन मळो छ, म्हणजे कशा प्रकारे आपण परली पार ले जायचं, ई कळी चाये कोनी? हो, ढोरून कळेनी, ढोरून नाक छ, आखी छ, पूर्ण इंद्रिय छ, नाकेती श्वास लेतो आवच, पण दुर्गंधी सुगंधी कळेनी। कानेती आट आवच, पण काई सांभळरे जो कळेनी। आखीती देखच, पण काई देखरे छ ई कळेनी। मुंडेती काई खारे छ ई कळेनी। आपणेन मुंडेती खाव जो कळ, कानेती काई सांभळरे जो कळ, नाकेती दुर्गंधी सुगंधी कळ, आपणेन सारी वात कळच राजा। पच कळच मनख्यान, पच कळेर बाद बी जर मनख्या ना कळपणेती जर चालो, तो चुकलिया भरम। कारण श्री शंकर भिल्लू जाधव, देवापूर, ये बापूर भेनोई, एनु सामुती 51 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद। हा, चालो। तो कारण केच मेरे सज्जनो, बेस जाओ पटकीस। कारण देव आय then पदर छेई लेन, मांगेरो कळी चाहे। हो। एक आंधो हिकमतीन लंगडो करामती रच। आंधो भक्ती किदो, परमात्मा प्रसन्न वेगोन कलाग, एकच चान्स तोन मांगेन। आंधळेन। एकच म्हणा कला, काई मांगे जको मांगला। पण आंधो हिकमतीन लंगडो करामती, आंधळो केलागो। भगवान प्रसन्न वेगो जना मांगेर छ। मांगो, दीस कलागो, जरूर दूचु कलागो। एके ठोका दी के दमेर माई आंधो कच, देख प्रभु कलागो, मारो पोतो राजगादी पर बेसी चाय, सोरेरो छत्र ओरो प्रधान ओरे माथे पर पकड़ी चाय, अन ऊ म आंखीती देखी चाय। म्हणजे पेल वात आंधळेर वाया छे चा। बगर वायारो हिंडरो। आंखी छेनी। अन काई कहू, मारो पोतो राजगादी पर बेसी चाय, सोनेरो छत्र काई भिकारी माथे परच काई? हा, स्वतः तांडरी मांग लिदो, बेटा मांग लिदो, बेटा बेटा मांग लिदो, संपत्ती मांग लिदो, अन ऊ देखे करता आखी भी मांग लिदो, ओन कच अक्कल। हा, जो आपणेन अक्कल चाहे, आपण ये जीवनेर माई आयेचा, आपणेन काई मांगेर छ अन काई लेर छ, कोनी काई? हो। कारण मेरे सज्जनो, समय घणो बड़ो बलवान। बड़े बड़े विद्वान समय समोर झुक जावच भगवोन। समय घणो बलवान, समय समोर झुक जावच भगवोन। बड़े बड़े विद्वान समय समोर झुक जावच भगवोन। समय घणो बड़ो बलवान। आमचा कचरे समान। समय समोर झुक जावच भगवान। समय घणो बलवान। समय समोर झुक जावच भगवान। आहो, समय घणो बलवान रच समय। ए बापू पर समय आवगो, संकट रूपी समय, कोनी काई? ऍक्सिडेंट वेगो करतानी सामळी माय। कोनी काई? तो समय आवगो बाबो, तो समय सपाटे माईती कोई बचेनी। समय, संकट रूपी समय समोर भगवानेन सुद्धा हार पत्कारणू लागच। भगवाने संकट आवगो तो संकट झेलणू लागच। ऊ संकट परमात्मान सुद्धा चुकेनी। तो आपण सिरके चुकच काई? कारण समय बड़ो बलवान, समय समोर समय घणो बलवान, समय समोर झुक जावच भगवान। समय रूपी संकट बलवान। वा वा। कोनी तोडो चांदा सूर्यान। समय समोर झुक जावच भगवान। समय बड़ो बलवान, समय समोर झुक जावच भगवान। निस्ता कचड़ो जो छा, अतरा बोलो मत काम करो। बस, एकच बोला। हो, तो समय घणो बड़ो बलवान। हा, बड़े बड़े विद्वान समय समोर झुक जावच भगवान। हो, ये बापू पर संकट आवगो, ओन झुकणू लागो मेरे सज्जनो। संकट चुको काई? संकट रूपी समय बड़ो बलवान। अरे चांदा सूर्यान संकट छोड कोनी, आपण मनख्या छा। अन वसे संकटेर चपाटे माईती बचे करता संगत आछी करो, भगवानेरो भजन करो, तारो कोटि पाप कट जाय, भजन कर एक घड़ी रे राम। कतीतरी ऊ संकट टळ जाय, पण वोर करता काम आछे करणू लागच। हो, कारण समय बड़ो बलवान, समय समोर समय बड़ो विद्वान, समय समोर झुक जावच भगवान। बड़े बड़े राजा वेगे धनवान, पण समय बड़ो बलवान, समय समोर झुक जावच भगवान। बड़े बड़े बडो बलवान, कोनी छोडो चांदा सूर्यान। ओनू संकट पडो, चांदान बी ग्रहण लागो संकट, सूर्यान बी ग्रहण लागो। ओनू समय छोडो काई, पण आपणेन छोड दिये काई? अजिबात कोनी। पण बडे बडे राजा वेगे धनवान, पण समयेर चपाटेर माई ओ सुद्धा चकनाचूर वेगे। आपण काई विषय छेनी, आपण कचरे समान छा मेरे सज्जनो। अरे राज सिंहासन राजगादी पर रामराजेन बसारेर छ, ओतरा वेळेर माई संकट आय रामे पर, राजगादी तो कोनी पडी, पण 14 वर्षेरो वनवास मळो। असो संकट खराब रच। हो, कारण यादव कुळ किदो परेशान। वा भाई वा, भाई वा, वा। हात टेक दिनो भगवान, समय समोर। बडे बडे विद्वान, समय समोर। रावण ज्ञानी बडो विद्वान। वा वा। वेगो समय समोर हैरान। समय समोर। बडे बडे विद्वान। समय समोर। आहो। यादव कुळ परमात्मारो, 56 कोटी यादव लढाई किदे, खतम वेगे। संकट। भगवान परमात्मान ओर औलादे समोर हात टेकणू लागो। आपणे सरीक काई विषय छ? अरे रावण बलशाली, जेर सोनेर लंका छ, मोतेन जीतेवाळो, 33 कोटी देव जेर ताबेर माई छ, ओ रावणेरो समय संकट रूपी भरान आवगो, ओ रावणेन मरो जना मुंडेर माई गुंज भरो सोनो नाखेन मळो कोनी राजा। असो समय रच। कारण खुशी खुशी म जगो जीवन। भजने म कुसुमदन। समय समोर। बडे बडे विद्वान। समय समोर। तो खुशी माई बस। ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्त असू द्यावे समाधान। समाधान रो, भगवान दिनो तोर माई समाधान रो। स्वर्ग आतच छ आणि नरक बी आतच छ। स्वर्ग ऊपर छेनी आणि नरक ऊपर छेनी। स्वर्ग आतच छ, स्वर्ग कुणसो छ आता? तम कियो स्वर्ग ऊपर छ, नरक ऊपर छ, ऊपर काई छेनी। स्वर्ग आता कुछ आणि नरक कुछ को केदू तमने मग। जेरे बदलेर माई श्री सेवालाल सेना जिल्हा अध्यक्ष राठोड रुपला नाईक, राहणार झनकापूर, 101 रुपया। श्रीमती संगीता आबाजी राठोड, MPTC, हा, आबाजी राठोड, MPTC, रेवाळ देवापूर, ओनू सामती 101 रुपया सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। तो हा, तो श्री शंकर भिल्लू देना कोनी। श्री संतोष जाधव, रेवाळ सुकळी, देवापूर, जमाई बुवा, ओनू सामती 51 रुपया। श्री रामराव जाधव, रेवाळ साकरा, देवापूर, भेनोई। हा, ओनू सामती बी 51 रुपया सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। तो सोने सरीको सुंदर जीवन प्राप्त हुवे छ मेरे सज्जनो। मग के लागो, स्वर्ग आतच, नरक बी आतच। स्वर्ग कुणसो छ आत? जो बेटा बापेर वात वलांडेनी, जो पत्नी मालकेर आज्ञार भार चालेनी, जो परमात्मा धन दच, ओर माई जो मनक्या समाधान रच, वो व्यक्तीन ये घरेर माई स्वर्गेरो सुख लाभच अन ओन स्वर्गवास कच। स्वर्ग ऊपर छेनी, स्वर्ग आतच। तमार घरेम घीयेर कुडार कुडा भरेच, गहूर पोता छ, मनमानी खायेन छ, हो, पण शरीर रोगेम पकडा मेलो, निस्ता आखीती देखू कर। काई कामीच काई हो? हा, करताणीन, हो, स्वर्ग आतच, नरक कुछ? जो बेटा बापेर वातच मानेनी, जो पत्नी मालकेर आज्ञाम चालेनी, जो परमात्मा धन दच, ओर माई मनख्या समाधान रेहेनी, ओ मनख्यान येच घरेम नरक मळच अन ओन नरकवास कच। स्वर्ग आणि नरक आतच। पच आपण लाये काई कोनी, लेजावाळ काई कोनी, बस आतच कमाये छा, आतच मेलन जावाळ छा। कितने भी रख लो हीरे मोती, कफन में जेब नहीं होती। हो, कारण मेरे सज्जनो, सोने चांदी म हीरा मोती म मळेनी जीवनेरो सार, कतरा को केणु बार बार, मळेनी जीवनेरो सार। चांदीम, हीरा मोतीम, मळेनी ये जीवनेरो सार। अब कतराक रुपया देर बादेम आपण चलेगो जे बापूर नामेती तेरवी करेचा, मळीय काई होटो? ओन संत कच, मेरु तुल्य पृथ्वी दिधले सुवर्ण, न मिळे एक क्षण नरदेह। ए धरतीर वजने बराबर सोनो दान करो, अन हमारो बापू हमने होटो दाब चलेगो जको मळच काई? ए जीवनेर मोल करतो आज काई? हो, जेर मोल करतो आयेनी, जेन आपण माती मोल गमादाचा, धुडे बराबर माती मोल। कोनी काई? एके केवढी कोटी कोटी फेरान मग लागे वारा मानवाचा। अरे कतराक जन्मेरो फेरो फेरन परमात्मा आपणे पर कृपा कीदोच। आजचा सवारे भरोसो छेनी आपण जावाळचा। पण मनक्या मनक्या वेताणी जर जीवन जगलिदो, तो देव बणेर गरजच छेनी वोन। ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरी कच, मने वाचा करणी जयांची भजने देवाचे वाहणी, ते शरीर जाती क्षणी देवची झाले। तम काईच मत करो, जीवनेम आछे काम करो, मरते बराबर तम देवच वचो, ओर बाई कोई प्रकारे शंका छेनी, काईच करे गरज छेनी। हो, कारण सोने चांदीम, हिरा मोतीम, मळेनी जीवनेरो सार, कतराक केळू बार बार, मळेनी जीवनेरो सार, कतराक केळू बार बार। एके केवढी र, वा वा। कोटी कोटी फेरारो फेर, क्षणभर जीवेन फेर, मनक्या बणेरो आधार, काही दुनियाम, कती रपियाम। मळेनी जीवनेरो सार, कतराक केळू बार बार, मळेनी जीवनेरो सार, कतराक केळू बार बार। सोने चांदीम, हिरा मोतीम, मळेनी जीवनेरो सार, कतराक केळू बार बार, मळेनी जीवनेरो सार, कतराक केळू बार बार। सोने चांदीम, हिरा मोतीम मोला जाय काई शरीर? मळ जाय काई? भगवानेन धरतीर वजन्या बराबर सोनो देता। अन अरे पच करोडपती अब्जोपती लोक छ, आपणेन जमे कोनी देते, रुपयाती सारी से काम वोच कर लेते। पण पिशाती मळेनी मेरे सज्जनो। पण कतराको केणु बार बार, समझ समझ नासमझ समझ भी एक सीखो है, मेरी समझ में ना समझे पर वो भी एक समझ है। कोई समजान देर जको वात जर समझेम नाही, तो समझेवाळे समझेम गलत आरोच, समजान देवाळो गलत छ। एर मेळ लागी चाय कोनी? हा। पण भानगड अस वेगी, नवीन वाया हुयो, नवलेरी वेतडू, नवलेरी चलेगी पामणी। माहेरेन चलेगी, बरोबर छ नी? नवलेरीच कसं नी एवढी? हा, नवीन वाया नवलेरी चलेगी। 2 महिना वेगे होटो आयेनी, वेतडू के लागो चंडाळ, ही काय वात वेगी? 2 महिना दन के 8-15 दन महिना भर को खूप रेर टाइम। 2 महिना दन के कतराक दन आवच काई नी, आतरुणा विचार करो, नवलेरी काय यार पत्तो करी कोनी, परभाती आपण जाणू का लागलो ना। आतरुणा विचार किदो, 50 किलोमीटर सासरवाडी दूर, गाडी घोडा काई छे पेना जमाने काई वेते कोनी, पगेरो प्रवास पगेती जाणू लाग। परभाती 4 वाजता आंघोळी करलिदो, माटीन जे निकळो नवलेरी ले करता सासरवाडीन। कन, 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 कन निकळगो 5 वाजता सासरवाडी टिपू। हे फुपाटेम जांगे लगू टांग भरारी, घामा घुमेरो तडकेर माई, तांडेम भरायन घरे समोर नवलेरी हुबी ती। गणमेती देखली याडी, एक लाख मारो मालक आवगो मन लेन। आवगो के ते बराबर गडबड गडबड बकेट पाणी भरी, बकेट ले जातानी भाटा पर मेल दिनी, हात पग धोल दो, बाज गादी नाक दिनी, लगेच चहा मेल दिनी, हात पग धोन बाजे पर बेसगो, चहा पाणी लेल दो। अवन लागो, अभी परभाती 4 वाजता निकळो, बाटी खादो छ क न खादो छ, भुकेती मरो भी है। अब काई करू, घरेर बंदेलो खेतारीम जामेले। पण अब के लागो घरेर लोक करा 8 वाजता आवच, 10 वाजता आवच खेते माईती। पण वायर अंगाणी के ब्रेकफास्ट काहीतरी जरा खाणी खराणू के लागो बणातानी। पण आयोजन पुरी भजा वेतडू निमते ती काहीतरी करन खराय। पण काहीतरी नाश्ता करावूं करतानी विचार केदी, पण नाश्ता काई करावूं? पण जो डबार माई पडी ती शेव, शेव पडी जको काढी अन 5 मिनिटे उकळ जावचो। लगेच माई साखर अन पाणी नाक दिनी, लगेच चुलो सळगातानी ऊपर लगेच शेव 5 मिनिटे उकळगी। पण ओन लागो, शेवच काई खरावूं के लागो, येन एकलो तोच के लागो। आतराको आटो वसणी घऊरो अन पुरी बणा नाकी। आ पुरी बणा नाकी, सात आठ एक पुरी तळागी, ओतरार माई पामणा आव करता दी चार की सोबतण गोळा वेगी। अन वो शेरारी भी वेतडू काई आछो छ, दखायन आछो छ, भळो छ, यो छ, तो छ। बडो शेरारी होन कोई दिल्लगी कर री वेतडू री। वेतडू बेठो रो बैठक रूमेर माई, ये स्वयंपाक रूम स्वयंपाक कर री। जन नवलेरी कच बाई, वो बाकीर आता बंद करो, पण वेतडू बाटी कना खादो जन काई नी, ये सात आठ एक पुरी तळागी छ नी, शेव ले जातानी दो बनवून खायन, म तळू करू छू खाऊ करच। अब न घाल दिनी पराते माई ले जातानी मेल दिनी। अभी वागडा खारो तो कु खारो। ओन लागो बारीक बारीक तो पुरीच के लागो, एन कत्तोडू करू के लागो। वठाव पुरीन साबितच दनकाव। साबितच पुरी मुंडेम घाला। चालरो ठोका। नवलेरी देखली, ते नवलेरी याडी मरी एक लागो, अब काई खरो छेनी। आतरी मारी सोबतळ शेरारी दिक लागो, अन आप जरी हानू कारभार कररो जको देख लीधी, तो मन वची ना आमर खाडी असो कसो बोंग्या तारवे थोडू करण। हा। पच एक तो हाकारण केतु आहे नी, वाट देखरी नवलेरी, येरो टप्पू चालरो, वठाय की सुरू, वठाय की सुरू, साबित दनकारो। अब नवलेरी लागरो, ई जर मार सामू देखो, तो म खुना ताणी येन के देऊ, कु खायरच जको। अब हानू मनेम चिंतन कररीन वेतडूर नवलेरी नजरा नजर वेगी। नजरा नजर वेते बराबर नवलेरी एक आंगळी उच कीदी आणि यूं कीदी। ए बोग्या, कमीत कमी एकी पुरी दी टकडा तो करनी, साबितच गलरोची, दी तो करनी। येर ध्यानेम काई आय, मार नवलेरी एक एक कोनी दी दी खपका केरी छ क लागो। अब यूं केरी ती काई? अब आंगाड़ी एक एक खारो तो। यूं केते बराबर ओर ध्यानेम काई आय? अब ई केरी दी टकडा करन को, कमीत कमी दी। चार मती कर, पण दी तो करनी। पण ई एक सोडताणी एके पेक मेलन दी दनकाव। अब दी दनकाव, नवलेरी देख लीधी, नवलेरी डिलेन छुटेला काटा, मरी याडी क लागो। एक तो सोबतण जेर मुंडा हाकारण केतु आहे नी, येरो येड पटेरो काम चालरो असो। हो, तुका म्हणे टाळा नाही त्याची अवकळा, ओर जीव ओर जेवणेर माई अवकळान पारावार छेनी। वो दी वठान खाते बरोबर नवलेरी देख लीधी, नवलेरी याडी मरिये क लागो, अब तो काई खरो छे। आंगाड़ी तो एक एक खारो तो क लागो, पण अब दी दी दनकारो। यूं करन माथे हात लगाई ऊ, न सासू नाकन, वेतडू देख लीधो, हात लगाई जको, अर, ई देवेरो प्रसाद छ, ई हानू खायन जमीन आंगाड़ी धोकणू लागच क लागो, अन पच धकेणू लागच क लागो। पण दी दी वठाय लागो, आंगाड़ी माथेन लगाव, अन पच मुंडीम घाल। अब ऊ यूं केरी ती काई, ऊ केरी ती एक पुरी दी टकडा कर। हा, पण येर समझेम काई आय? जो समाजेन कतराक भी समझान को, समाजेर समझेर माई आय नी। हो, जे दन समझेर माई आव जाय, ओ दन मनख्यान जीवन कळ जाय। हो, कारण सोने चांदी हीरा मोती मळेनी जीवनेरो सार, कतरा को केळू बारमा। मळेनी जीवनेरो सार, कतरा को केळू बारमा। एक येवडी र। वा वा। कोटी कोटी फेरारो फेर। जनामळ जीवेन फेर। मनक्या बणेरो आधार। काही रपियाम, कती दनियाम। मळेनी जीवनेरो सार, कतरा को केळू बारमा। मळेनी जीवनेरो सार, कतरा को केळू बारमा। सोने चांदी म, हीरा मोती म, मळेनी जीवनेरो सार, कतरा को केळू बारमा। मळेनी जीवनेरो सार, कतरा को केळू बारमा। आहा! एक एक येवणी कोटी कोटी फेरान मग लागे वारा मानवाचा। सहज छ काई? मनक्या जन्मेर प्रकार चार छ, चार। पहिलो प्रकार छ पाप पुण्य करुनी जन्मा येतो प्राणी, नरदेही येऊनी हानी केली। जसो सोनो मोजाचा, वसो पाप आणि पुण्य समतोल वच जना एकणा मनक्यारो जन्म वच। दुसरो प्रकार छ एक एक येवणी कोटी कोटी फेरान मग लागे वारा मानवाचा। दी प्रकार। तिसरो प्रकार छ सापडला हा देह काकटाळी न्याय, न घडो उपाय घडो आले। आंधेर टाळीम कागला सपडाय तो, आंधेर सपडा जाय काई? अचानक सपडाय तो। जो आपणेन अचानक। चौथो प्रकार छ जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची अंगे झाले हरिरूप, असे चार प्रकार छ जन्मेन आयेर। पण आपण कसे प्रकारती आये आपणेन मालम छेनी, पण जन्मेन आवगेच, एर मध्ये माया काई शक्य छेनी। पण संत विचार किदे, चार वर्ग छ जन्मेन आयेर, पण नेमकाच कसे करता छ? जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखाशी कारण जन्म घ्यावा। अनेक जन्मेरो दुःख छे जीवे पर, ये जन्मेर माई परतफेड वच करताणीन असो सुंदर जन्म प्राप्त होयस। कारण सोने चांदी हीरा मोती मळेनी जीवनेरो सार, कतरा को केळू बारमा। मळेनी जीवनेरो सार, कतरा को केळू बारमा। पाप पुण्य समतोल जन, वा वा। जना घाल जलमेर, तरी कळेनी तोन, कतरा को केणु केन। सोने चांदी हीरा मोती मळेनी जीवनेरो सार, कतरा को केळू बारमा। मळेनी जीवनेरो सार, कतरा को केळू बारमा। आहा! असे प्रकारेरो मनक्यारो जीवन छ मेरे सज्जनो। हो, एर बादेम आपण जन्मेन आया, अन आवगे तरी आपणेन कळेवाळ कोनी, ई देवापूर तांडो मारो छ, ई घर मारो छ, ई परिवार मारो छ, कळी काई आपणेन? शक्य छेनी। बस मळगो ओतराच खरो। हो। मनुष्य देहो देहिनाम क्षणभंगुर, मळे करता काही जन्म लागच, पण जाय करता आखिर पापण नरलबो तो मनक्यान कळ जाच। जन्म लेणु वधारच, पण मनक्या जाणू मात्र नगदीच। अब येर बादे पण मरेवाळ कोनी काई? पण जन्मेन आपणे हातेरोच काई कोनी। बस परमात्मार कृपा विये तो। कारण संत एकूण एक क्षण परमार्थेर माई खर्च किदे आणि ओनूर जीवन सफल बणाना।